क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। डीजे कुंदन राज, डीजे कुंदन राज, डीजे कुंदन प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। मैया शादी के कार्ड छपावा देना गे, मैया शादी के कार्ड छपावा देना गे, मैया शादी के कार्ड छपावा देना गे। हमरा पूजावा से शादी, हमरा पूजावा से शादी करा दे लागे, हमरा पूजावा से शादी करा दे लागे, हमरा पूजावा से शादी। डीजे कुंदन राज चिरी, डीजे कुंदन राज चिरी। ओकरे ले जीवाई हम ओकरे ले मारावाई, ओरा चलते पूरा दुनिया से लड़ावाई। ओकरे ले जीवाई हम ओकरे ले मारावाई, ओरा चलते पूरा दुनिया से लड़ावाई। मैया घर में ओकर बाताला देना गे, मैया घर में ओकर बाताला देना गे, मैया घर में ओकर बाताला देना गे। हमरा पूजवा से शादी, हमरा पूजवा से शादी करा दे लागे, हमरा पूजवा से शादी करा दे लागे, हमरा पूजवा से शादी। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। डीजे कुंदन राज चिरी, डीजे कुंदन राज चिरी। ओरे ले अभी ले ही आई कुमार गे, हमरा ओरा से करा दे बियाह गे। ओरे ले अभी ले ही आई कुमार गे, हमरा ओरा से करा दे बियाह गे। मैया आयु सिराज के मिला देना गे, मैया आयु सिराज के मिला देना गे, मैया आयु सिराज के मिला देना गे। हमरा पूजवा से शादी, एगे पूजवा से शादी करा दे लागे, मैया पूजवा से शादी करा दे लागे, सुनी पूजवा से शादी। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।